कहलिए कि इतना बड़का झुलुआ लागल बा ना तो पहले हम झुलुआ खेले रहते ओकरा बाद आके गाइते लेकिन कोनो बात ना गा लेब तबो जाके खेलब। हेलो और ज़्यादा समय ना ले जैसे कि काफ़ी ज़्यादा समय हो गया बा तो सबसे पहले हम गीत संगीत की ओर चलब। हेलो हेलो आहा कि ओम जयंती मंगला काली कि ओम जयंती मंगला काली आर्य भद्र काली कपालिनी कि दुर्गे क्षमा शिवा धात्री कि स्वाहा स्वधा नमस्ते। वाह पूरा चढ़ के बजा बड़ा निमन बाजा आई लो जानू जी काहे रो बैठ गल भक्ति गाई आय तनी मनी एगो मुखड़ा ना अच्छा तो हम हुए चाहत तनी जौन रोगिया के भावे तौन वायदा फरमाए भक्ति गाई राउत जैसन फरमाइश ए लोग के नहीं खे। हेलो एने हा भक्ति के जुग गइल अब शक्ति में प्रवेश करा। जुग भी बहुत बा ई कहीं के टाइम गइल जुग तो बहुत बा ना ना भक्ति अब खत्म कर 12+ हो गई। कोनो बात ना हम हुए के जरूर से खोजत है ए जानू हेने आओ अच्छा दोनों जाने आओ हम चाहब कि वही जैसे स्टार्ट करिए ढील दो ना उ बाद में फिर दिया पहले बलमुआ के बलम लेके रख ली ना ओकरा बाद के सुनले में तनी हाथ उठा के बताई तनी एने कैमरा घुमा दीजिएगा ऊपर ऊपर हाथ उठा के बलमुआ के बलम के सुन ले बा तनी हल्ला करके मर दे और जोर से हल्ला करो ना भाई ए अब बर्फ के पानी के सुन ले बा आज बहुत ढील रखे के सुन ले बा इधर भी कैमरा घुमाइएगा आज भर ढील द सबे कोई सुन ले बा ऐसा कोनो जगह नहीं खे जहां नहीं खे बाजो आ कंची में ढुक जा मड़ई में ढुक जा सुन ले बा नीनू अभी बहुत सारा हिट गाना बा सब तोनी तोनी सुनाई आओ तो ब्यास लेकिन सबसे पहले जितना भी गर्जियन बानी सबके जैसे सादर प्रणाम बा एक बार भाई ताली बजा के गड़गड़ा के वाह हम तो कहीं कि छोट मोट कोनो मेला लागत होई लेकिन भाई ऐसा मेला हम कहीं ना देख लो इतना ज्यादा भीड़ बा होने माई बहन लोग बैठल बा इतना ज्यादा भीड़ हम कहीं ना देख ले रहे लेकिन चलिए सब ठीक बा बड़ी अच्छा लगता देख के। ई जानू जी है जानू जी खातिर एक लाइन कहब ओकरा बाद से फिर हम बलमुआ के बलम के ओर चलब हेने आओ हेने तू रहलू तो हमरा कंफर्टेबल महसूस होला अच्छा आप जीरो हेने आ जाए हमनी पार्टी बानी सा नहीं हमरा से कम बड़ी ना हम कैसे कम बनी हो अरे कि दिल के हाल का बा कहल जाता नहीं कि तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। लेकिन ऐसे पहले तनी ऐसा लेवल बना दी कि बढ़िया सुनाओ
कि आइलू हक के मैरिज डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच। हाल लगा के भैया हाँ कैमरामैन जी फोकस कीजिएगा जोरदार मिलल बालो कि आइलू हक के मैरिज आ डोलता कमर डैमेज आ देख के तो हर ब्यूटी हमर ब्रेन हो जाता है मैच। ठीक का कही कितना सैया आ कैले बा मोर सजैया आ धुन दिहले देह जैसे लागेला रजैया आ छील दिहले दहिया मुसा